बाबा। अहो गोरा तोरा ला जिया को। आहो झूठी करे परवान। ए बाबू। हाँ बाबा। की नाम छे बाबू तोहर? बाबा, ये हो। हमर नाम पूछे छो? हाँ बाबू। ए, हमारे नाम लागैया रंजीत बालक, हमारे पिता के नाम लागैया हरिडोम। आ हमारे घर लागैया पटना पूर्णनगर में। बाबू। हाँ। ए हो बाबू, बाबू, ई गुरु महाराज 7 दिन 7 रात के भूखल तोरा द्वार पर आके बाबू बैठल ये। बाबू, आब लागे छे बाबू हमर प्राण नहीं बचता बाबू। ए बाबा। आ हमरा द्वार पर आबि के किया कुबोली बोलै छो? रंजीत, अब हमर प्राण तोरा द्वार पर न बचता बाबू। 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण तोरा द्वार आबि के बैठल छी। अगर मर जबा तो तोरा ब्राह्मण बदल देता बाबू। ए हो मित्र बाबा, तू जे चीज भोजन करबो हमरा बताबो। धर्म के गहबर में से लाभ के देबो। बाबू रंजीत। हाँ। अ गुरु महाराज के तोरा हाथ से भोजन नहीं लिखिए बाबू। ये बाबा, हमरा चाहे हम मर के न जबे बाबू, लेकिन तोरा हाथ से भोजन नहीं करवा बाबू। ये बाबा, हमरा हाथ में कोर टूट गेलै? ना बाबू, बाबू रंजीत। हाँ बाबा। अ गुरु महाराज के तोरा माय बाप के हाथ से भोजन लिखैया बाबू। ए हमर माय बाप नहीं है घर पर। तब कतऽ गेल बाबू? हमर माय बाप गेलै ये सुजागन बाजार। आहा बाबू। हाँ। कथी ले गेल सुजागन बाजार? ए सुप्ती मनी बेचे के लिए गेलै ये, ताकि काल काल सरस्वती पूजा छियै, ओहि में मेला देखा देतै। आ बाबू रंजीत। हाँ। तोरा द्वार पर हम भूखल मर जेबै, लेकिन तोरा हाथ से हम भोजन नहीं करबे बाबू। जा तू बाबू सुजागन बाजार चल जा बाबू, तू अपना माय बाप के बोला के लाबो। केना जेबै बाबा हम? ताकि हम भोजन कर लेबै, हमर प्राण बच जेतै बाबू। ए ओ बाबा, हमरा कम के रखबार बना के गेलै यो। आ जाओ, यदि ओहि में से एको गो कम चोरी जेतै ते हमरा बहुत मार मारतै। बाबू रंजीत। हाँ। तोरा द्वार के हम रखवारी करबा बाबू, एको गो काम तोहर चोरी नहीं हेतै। अगर चोरी हेता हम तोरा जोरा लगा के देबा बाबू। कोन ठीक छै, हमे चलि जेबै आ तू ही भागि जेबो तब। तोहर दुआर हम न छोड़बे बाबू। तू जा अपना माय बाप के बोला के लाबो गे बाबू। ए हो बाबा, एतेटा के सुजागंज बाजार छै, जाओ यदि ओहिमे कतौ हरा जेबै तब। बाबू रंजीत, हाँ। तोरा एक हम पहचान दे छियै बाबू। तू पटना सुजागंज के सीमान पर जाकर तू बसिया में आवाज दिया, तोहर माय बाप पहचान जेते कि हमर रंजीत बालक छै। ए हो बाबा, जो यदि तू एते जिद करै छौ, हमे जाके देखै छियै। ठीक छै बाबू, तू जा, नहीं तो तोरा द्वार पर भूखल मर जबा, तोरा ब्राह्मण पद लिखता। ठीके छै बाबा। अत भागल ये। ए सरकार बाबा भागल ये। ये जाई बा। हेलो। स्वामी। हाँ हरिणिया। लागै छो बेटा के कोई मारल क स्वामी। हरिणिया, बार बार तू ये बात नहीं बोलो हरिणिया। जब तू रस बात है छा तो तू कह छो कि जो हमरे बेटा छिए, हमरे बेटा छिए। हरिणिया, ई काम अच्छा न है छो। स्वामी। हाँ हरिणिया। बेटा बसिया बजैने। एक बात तोरा कह दे छियो। आए सूजागंज बाजार लागैए आबैए। हे हे हरिणिया। हाँ स्वामी। हे हे, माय के पुत, गाय के पुत संसार में अनेक अवतार लेने छे हरिणिया, तो ई बात नहीं बोली हो कि हमरे बेटा छिए। स्वामी। हाँ हरिणिया। सुनो स्वामी। स्वामी। बात ठीक कहै छो, लेकिन अपन बेटा नहीं छे हरिणिया। स्वामी, दोसर के बेटा रहती। हाँ। उधार बिहार के गीत गतियै। स्वामी, सुनो स्वामी। स्वामी। हाँ, बोलो ने। हमरे बेटा छे स्वामी। हरिणिया, तोरा कहे तो तू बात के मान जा हरिणिया। स्वामी। तू नहीं मानबो की? बेटा के याद स्वामी। हरिणिया, फिर तू रोना धोना शुरू नहीं करो, बुझलो कि नहीं? एने से किन के जो हो। केरा कहे वाला हो, सब करे करे काम के खराब करबो। स्वामी। हाँ हरिणिया। राही राही याद है स्वामी जी, बेटा के रही आबई है स्वामी ना। तोरा कहे छो, तू बात का नहीं मानबो की? आबई स्वामी जी, सूजा है गजबा बजा रे हो। बार तू बात करने समझबो की। स्वामी, हाँ। दोसर के बेटा रहती उड़हार बिरहार गीत गतियै, हमर बेटा धर्मराज बाबा के गुणगान गईने आबई। हरिणिया, तू आ लागे छो बाजार में नहीं बेचे देबो डगरा मोनी। लागई दरबर मारने आबई स्वामी जी। हरिणिया, तू बात के मान जा, तोरा कहै छै तू बात के नहीं मानै छो। स्वामी माने वाला बात नहीं। आग के लहर स्वामी, हाँ। पानी से शांत होइए। अरे अच्छा रे, अरे क्या लिया रे? अरे हे, अरे हट, कहे चो हटल है रे, ए, अरे हटल, ए जरा नहीं कहे हुड़ा ठीक तो कहे चो हटल है। अरे क्या लिया रे? आ छोड़ा, ए मुड़ी कत्ता, अरे कत्ता लिया रे? एते एलियै यौ। से की बात छै रे? की कहबो। की कहबी रे? की कहियो। हाँ मरे रे। ए हो, तोहर बाप जहिया से जन्मल तहिया से बाप के मुड़न नहीं करेल हयो। आब हो, अरे अहो हमर बाप तोरे ले मुड़न करल राखल रहे रे। अरे ए छोरा, की अरे। कहबो, कैसे रहते ऊपर से लए के नीचा तक के। हाँ। मोछे रहते एते से लए के एते तक, आ एगो कपार पे की ने हुरिया रह। अरे उ तोहर चचारी हो। कौन रे? काकारी हो। छोरा की बोले छी तू रे? की कहबो, ओकरा भर दे सिलने लगा रह। तो जना करे छै तो हमरो ई तो आ मुंह फुला के तोड़ बने। अरे अरे कुछ खैली रे? और और की कहै छै, गान में लगरी रह, लगरियो रहे। नगरी। हाँ, आ की कहै छै, मोटका सिरा रहै एते। ई छोरा तो लागे छै हे रे कुछ भांग और खैली रे। जे कहै छै ओ सुनो। हाँ। ए हो पिताजी, हाँ। ऊ कहलको हमें 7 दिन 7 रात के भूखल विप्र ब्राह्मण छियै। अच्छा। जो जो तू अपना my बाप के बोला के लाइव दे। अरे तो ओकरा पानी बिछौना देली रहे? हमें कहलिए बाबा जे चीज भोजन करबो तू हमरा बताब, धर्म के गहबर में से लाइव के देबो। तब की कहलको? कहलके तोरा हाथ से भोजन नहीं लिखे छो। तब? कहलके जो my बाप के बोला के नान। अच्छा ठीक छै हरिणिया। हाँ स्वामी। बड़ी मारबे बात है हरिणिया। जल्दी चलू स्वामी। आई लागे ये गप में दरवाजा पर कोई मुनि महात्मा आबि गेलै ये। चलू स्वामी। ठीके छै, चलिए। आए ए ये स्वामी, स्वामी चलियो ये स्वामी, अपन ये दुआरिया चलियो ये ना। ए हरिया, जाओ जाओ। ए बिरहुआ, ए हे दलद से चलियो या बाबा। ना। अरे, वो हमर बाप छियो। तोरे बेटी छियो। अरे, तो हमरा से बियाह करना चाहिए, एना क्या कहै छियै? अगे बेटी। मैयो गे जुगलो गे मैयो, अपन गे दुआरिया जुगलो गे ना। हे बिरहुआ। जाओ जाओ। हे बिरहुआ, तुमने लगन राजू के भवन के लिए। हे स्वामी। हाँ हरिणिया। कहाँ कतौ कोई छै स्वामी? हरिणिया, प्रणाम बाबा। खुश रह हरि सेवा। महाराज, बहुत दिन के बाद ये दुखिया के दरवाजा लिए गुरुदेव। हरि सेवा। हाँ महाराज। हे हो हरि सेवा। हाँ गुरुदेव। आब लागे छ हमर प्राण नहीं बचता। महाराज, अगर अपने भटक के हरिदास के दरवाजा चले लिए गुरुदेव, अपने मुख से ही वचन नहीं निकालियो सरकार। हरि सेवा। हाँ महाराज। आब लागे छ ई गुरु महाराज नहीं बचता हरि सेवा। महाराज, अपने इना नहीं।